अस्सलामुअलैकुम दोस्तों, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त सिंध गवर्नमेंट JST ऐं PST जे नौकरियुनि जो ऐलान करे चुकी आहे। जेकॾहिं अगरि तव्हां उहे मुंहिंजा वीडियोज़ न ॾिठा आहिनि त तव्हांखे मां डिस्क्रिप्शन में लिंक ॾेई छॾींदुसि। तव्हां उहे पहिरियों मुंहिंजो वीडियोज़ ॾिसो त जीअं तव्हांखे पूरी इन्फॉर्मेशन मिली सघे। ऐलान बसि इहो नोटिस निकितो त नौकरियूं ईंदियूं 37,000 नौकरियूं ईंदियूं, पर उनजे फॉर्म वग़ैरह जेका डेट वग़ैरह कोन आई हुई। हिन वीडियो में मां तव्हांखे हिकिड़ी नई इन्फॉर्मेशन ॿुधाइण वारो आहियां। उहा इहा ई आहे त फॉर्म जी जेका आहे डेट अची चुकी आहे, लास्ट डेट कॾहिं आहे, फॉर्म किथां मिलंदो, फॉर्म भराइबो कीअं, उन जी क्राइटेरिया कहिड़ी आहे, सभु कुझु मां तव्हांखे हिन चैनल ते ॿुधाईंदुसि। Hey there. Subscribe to my channel and also press this bell icon. त जे सभु को इन मां फ़ाइदो वठी सघे। हलो त हाणे वीडियो खे शुरू था कयूं। दोस्तों, स्क्रीन ते जीअं त तव्हां ॾिसंदा हूंदव त हिकिड़ो नोटिस ॿियो अची रहियो आहे। इहो नोटिस आहे असांजे डिस्ट्रिक्ट नौशहर फ़िरोज़ जो, जंहिंमें वैकेंसीज़ लिखियो पियो आहे पोज़ीशन ऑफ PST ऐं JST। असांजा सीटूं घणियूं आहिनि, स्केल कहिड़ो आहे, माण्हू मर्द केतिरा भराए था सघनि ऐं फीमेल केतिरियूं भराए थियूं सघनि फॉर्म, मतिलबु सीटूं केतिरियूं सभिनी लाइ रखियलु आहिनि। इहा सॼी डिटेल हिन में रखियलु आहे। दोस्तों, हिन में तयारी तव्हांखे अहिड़े हिसाब सां करणी पवंदी त जीअं तव्हांजो जेको तालको आहे उन हिसाब सां तव्हां पंहिंजो उते कम्पीट करे सघो। तयारी पंहिंजी मुकमल रखिजो। हिन चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो त जीअं मां तव्हांखे हिते हिननि जी तयारी कराईंदो रहां। जीअं असांजो हिते भिरिया सिटी आहे, उन में प्राइमरी स्कूल टीचर जेका आहिनि PST, उन जे BPS 9 आहे, उन जूं 62 माण्हुनि मर्दनि जे लाइ सीटूं आहिनि ऐं फीमेल जे लाइ 32 आहिनि। टोटल 94 भिरिया सिटी जे लाइ आहिनि। वरी नौशहर फ़िरोज़ डिस्ट्रिक्ट में कंडियारो सिटी जे लाइ असांजो पंहिंजो सिटी जेको आहे उन में PST जूं 109 सीटूं आहिनि। 109 मर्दनि जूं आहिनि, उनखां अलावा 5 फीमेल जूं आहिनि। असांजे कंडियारो सिटी में औरतुनि सां हिकिड़ी नाइंसाफ़ी थी रही आहे, 5 सीटूं बिल्कुलु घटि आहिनि। उनखां पोइ आहे मेरापुर में 42 सीटूं मर्दनि जूं आहिनि, 11 सीटूं फीमेल जूं आहिनि। टोटल 153 सीटूं आहिनि। ऐं मोरो में 188 सीटूं मेल जूं ऐं 7 सीटूं फीमेल जूं। टोटल सीटूं 195 आहिनि। नौशहर फ़िरोज़ सिटी ख़ुदि में 67 सीटूं आहिनि मेल जूं ऐं 38 सीटूं आहिनि फीमेल जूं। टोटल सीटूं आहिनि 105। मतिलबु असांजे नौशहर फ़िरोज़ में PST लाइ टोटल सीटूं 561 रखियूं वयूं आहिनि। उनखां अलावा जेको नौशहर डिस्ट्रिक्ट में ई JST जे लाइ सीटूं आहिनि, भिरिया सिटी में आहिनि, मेल जे लाइ 57 आहिनि ऐं फीमेल जे लाइ 33, टोटल 90। ऐं कंडियारो सिटी जे लाइ 85 मर्दनि जे लाइ ऐं 11 फीमेल जे लाइ, टोटल 96। मेरापुर लाइ बि 47 मर्दनि जे लाइ ऐं 15 फीमेल जे लाइ, टोटल 62। मोरो में बि मेल जे लाइ 34 फीमेल जे लाइ 0, बिल्कुलु नाइंसाफ़ी आई आहे। टोटल थियूं वञी 34। हुनखां अलावा आहे नौशहर फ़िरोज़ सिटी ख़ुदि, उन में 66 मेल जे लाइ आहिनि ऐं 58 फीमेल जे लाइ आहिनि, 124। मतिलबु टोटल JST जूं सीटूं जेके आहिनि उहे आहिनि 406। डिस्ट्रिक्ट नौशहर फ़िरोज़ वारा तयारु थी वञो, पंहिंजी तयारी ज़बरदस्त कयो। फीमेल जे लाइ कॉम्पिटिशन तमामु टफ रहंदो, छो त फीमेल जूं सीटूं बिल्कुलु घटि रखियूं वयूं आहिनि। उनखां अलावा जेके मर्दनि जे लाइ सीटूं आहिनि काफ़ी आहिनि, पर एज जेका लिमिट आहे उहा 45 सालनि जी उमिरि रखी वई आहे। 45 सालनि ताईं माण्हू भराए था सघनि। जेके उस्ताद एडवांस में आहिनि आई थिंक त उहे भराईंदा रहंदा। कॉम्पिटिशन टफ थींदो। अल्लाह हाफ़िज़। तयारी पंहिंजी पूरी कजो। मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं वीडियोज़ खे शेयर कंदा रहो त जीअं तव्हांखे फ़ाइदो मिलंदो।